जय श्री श्याम, सबनै हाथ जोड़ के राम राम। या सुबह सुबह की वीडियो है और सब दर्शकां का मेरे चैनल पर स्वागत है बहुत बहुत। और ये सुबह सुबह की वीडियो है, सुबह सुबह का टाइम। ये बंदे खोल रहे थे बाखर, बाखर लिया करां एक बै कट्ठा, 60 कट्टे आया करें। एक भाई न्यू कहता कि डेयरी में बांट ना गेरते। रे भाई, डेयरी में बांट नहीं गेरे तो दूध कित तै काढेंगी भैंसें, बांट गेरनी पड़े है। ये सारी भैंस बैठी है आराम तै, अर बंदे लाग रहे बांट खोलण। पूरा 1-1.5 घंटा लाग्या करे बंद्यां नै बांट खोलती आणा, दो बग्गी भर के आया करें। देख ले कितने तो कट्टे खाली कर राखे हैं। अर गधा गध बेचारे लाग रहे हैं खोलण। काटड़ू बैठे, ये दूध दाध काढ के आराम तै बैठे हैं। फेर मैं मखा चल दो तसले में चाय पाणी पी के डेयरी में काम कर कर गोबर मखा दो हिल गोबर गेर द्यूँ हूँ, दो हिल गोबर गेर ली। इब आगे जाडा है भाई, जरूरत पड़ जा गोस्यां की। अर तो इब थोड़े पाथ ल्यूँ हूँ, 2 महीने हो गए थे हाथ लगाए गोबर के। फेर इब 1-2 दिन होया शुरू कर राख्या है, तो मखा चल दो हिल गोबर पाथ ल्यूँ, मन्नै तू ठवा दे। अंकित लिकड़ गया था दूध लेकर, तो इसका पापा ठवा, मन्नै एक हाथ तै ठवा दे है। हलवे हलवे भर ल्यूँ हूँ, घणे भार्या में भरूँ कोन्या। मखा क्यों बोझ तले टूटी, भतेरी टूट ली। ये माड़ा हाथ थोड़ा ठा ल्यूँगी, फिर यो तो मन्नै आपे ही ठा लिया। फिर ठा कर न्यू जगह ए कोन्या डेयरी में किते गोबर पाथण की, राही में रोड के ऊपर ये वैसे उड़ै भैंस बांध्या करां, श्यामी उड़ै ही पाथ ल्यूँगी। सूख जाएंगे मखा फिर ऊपर चढ़ा द्यूँगी, आधे काच्या नै ऊपर सूख जाएंगे, जीन्ने मखा तो चढ़ के बहुत मुश्किल हो जाए पाथणा। गेर के दो तसले फिर पाथ दिए थे आड़ै ही, मखा सहज सहज धर द्यूँगी। दो हिलां में तो के मैं पाथ्या करूँ थोड़े मोटे मोटे गोसे। सूख जा, सूख तो जाएंगे थोड़े लेट, फिर या है ये बरकत होवै है इनमें, ये ठीक रहवै हैं। कई बार ताईं तो ये जले आए रहवै है, वो दो दो हाथ की मैं नहीं पाथ्या करूँ, घाट पाथ्या करूँ, पाथ्या तो करूँ पर घाट। ये ठीक सै अपने सुथरे ढाल के गोसे। ये बिके जब भी 5 का एक बिक ज्या है। होक्का पीणिए ले जाए, पतले पतले नै घाट लेकर राजी हैं, इन्हें लेवे हैं। इसलिए फिर मखा के माँ बरत ल्यूँ के बिक जाएंगे। बिकण का लालच पहले रहवै है लुगाई नै, तो एक एक पैसा का लालच होवै है। अर करणा पड़ै है लालच तै, मखा यो तो अपणा हाथ का है। पहले खूब गोसे बिक्या करते, इब आ गया जमाना गैस का। सारी दुनिया धोरै गैस होगी ना, तो गोसे इतने बिक्या करते, पाया नहीं करते, गोसे इतने बिक्या करते। फिर बनाऊंगी घरां आके साग, काटा पीटी का लाग रही हूँ, साग हरया बनाण लाग जा, कितना टेम लाग जा है हरे साग में, बहुत घणा टेम। कई पल होगा ये करकराट में है। हाँ, उड़ै तो मैं ठुठी चला देती, सारा तो काट काट के आगे तो वो हर के भी वो फिर मखा बेड पे बैठ गई थी, पसारा मार के अपनी सासू धोरै। मखा बतलाए भी जाएंगे, साग भी काट तो दोनों काम हो जाएंगे। राह छोड़ बड्डा कोन्या। तो रात तो मैं काट्या नहीं, और मैं काट्या करूँ तो। रात में मारे देखे चार पांच तो बस एक भी कोनी। एक ले आऊंगी तो। ले ये तो मांगे बड्डू हूँ। कड़ै धरे हैं? ऊपर टंड पे। अच्छे भी तोड़ दी। मांडो ठिया ने। तसला ए ले आऊंगी एक साग धोण का। दो तसला सै, एक बड्डो और एक छोटो के। पपलू की सासू है बावली खोद जमा। क्या है? ए, 20 डेगचे कढ़ाई, 10-12 कढ़ाई, डेगचे, तसले भाई। कहाँ का पपलू? 50 होंगे ये कढ़ाई, डेगचे। उनका के करा इतना तो? हैं? के करा इतना? कमरा भरया। बोली जोड़न का मेरी माँ ने शौक सै, जान यो के गोबर शौक होया। उनको के करा? मारते तावला तो माँ बता दियो, यो उरा, यो फुट फुट में दे दिए। दो तावला। अब तीन पहली था। एक तो फुट में हो। फिर लगा दी थी मन्नै हारी, मखा हारी में धरूंगी साग, हारी में लगा रख के, और फिर डेयरी में जाऊंगी, आऊंगी इतने यो कती रेडी होया पाओगा। हारी लगा दी थी, बारणा आगे धर दी थी हारी। मखा दो गोस्यां में बढ़िया साग बन जाएगा, गैस का कुछ, बस गैस का तो ले बनावां तो हां, पर वो स्वाद नहीं है। फिर म्हारी लगा के धर के डेग दी डेरी में डिगर की, बहू तो बता गई थी, मैं कहा, बेबे तार लिए इसने रंध्या जब। अर अपने फिर देखो हारी में धर दिया, यो फुल भर गई थी डेगची, फिर या कती तले पावेगी, आऊंगी तने। आके फिर हम ते और काम नहीं करया, पहले मैं कहा साग ने संभाला, देखो घोट के किसा कर दिया। और फिर यो आलण घोल दिया था सीत में बेसन, और गेर के ही इसमें लगा दूंगी छोंक। छोंक में गेरा करा अच्छा सौदा, लहसुन, मिर्च, अदरक, अच्छी चीज गेर कर जब कूटा काटी करया करूँ, कूट के गेरा करूँ हूँ। पिस्या पिसाया हम ल्याया नहीं करा। देखो अच्छा लहसुन अदरक गेरा तो इसमें कती चटपटा बन गया है, खूब कामिल। खाण में भी स्वाद आओ, बेरा पाटे भी के मसाले हैं। धर दिया था, तेल चढ़ा दिया था, और ये प्याज काट ली थी। फिर या कढ़ाई थी छोटी, फिर मगा इसमें छोंक छोंक लगा दी हूँ, गेर ल्यूँगी उल्टा ही उस्से में। फिर ये प्याज होगी थी तो मैंने टमाटर, लहसुन, मिर्च, अदरक ये पीसी थी, ये गेर दी थी। ये भी यो तड़का होण लाग रहा है तैयार, यो तेल छोड़ देगा ना मसाला, फिर इसमें हरा साग गेर दूंगी। और साग में तो मिर्च लाग्या करा अच्छी, और सब्जियां में तो घाट खाया करा, पर साग चटपटा हो, हरा साग। और घणा पतला भी ना खाया करा, और ना घणा करड़ा, ठीक सा हो साग तो, वो ही बढ़िया लाग्या करे। तो देखो, इसा ही बढ़िया लाग्या करे है, कत्ती घुट गया था। और फिर यो उल्टा है, इसमें रांध दूंगी मैं गेर के। और फिर यो रंध रंधा के तैयार हो गया, और फिर हम खावां थे रोटी। सब ने राम राम। खाण लाग रहे हाँ। रोटी। हरया साग। मम्मी कौन है अंदर? बैठ खा ले जा। सब्जी किसकी है? तू खागी? छोले भी हैं। आप खाओ। मानू। छोले भी आ रहे साग का। मैं ऐसा खाऊं। चूल्हे के तो न्यारे नजारे हैं। एक टुकड़ा दे दो। ले। खाण लाग रहे अपना खाना, आ जाओ खा लो। हरया साग। मानू। मम्मी तो रोटी करवा ले, साग खा ले। बोल, रोटी खा ले। रोटी खा लो भाई, हम भी खावां, देख, हाथ में लेने का मजा नहीं आ रहा है, हाथ में लेके रोटी खाओ। चूल्हे की रोटी हाथ में लेके खाओ और हरा साग। आ जाओ। साग बनाया, किन बनाया? मेरी ननद ने बनाया। सही। हरा साग। हरिया डांस करे जा है। आ जाओ, खा लो खाना। सुबह बाजरे की, शाम को गेहूं। सुबह बाजरे की बनावांगे, रात ने बाजरे की नहीं। फिर अगला दिन चले गए थे मंडी में, ने बोल्या, "माँ, चाल गेहूं ले आवांगे।" मैं कहा, "तो हमने भी बैठा ले चाल, तो हम भी मंडी देख आवांगे।" तो हम मंडी में देखो, धान धान आ रहे, और मंडी में भी लाग गया था जाम तगड़ा ट्रैक्टर ट्रेलियां का। खूब भीड़ थी, बहुत घणी। क्यों सीजन है धाना का, बेचारे अपने ढू मारे बैठे धाना की, कट्टे भरे बैठे, बोरी न्यू लाग रहे डांग। और कसूती भीड़, कई घंटे लाग गए हमने दो कट्टे गेहूं ल्याण में। न्यू बोल्या अंकित, माँ 5 मिनट में लिया आया करता। मका भाई सीजन है धाना का, इसकी मारी है भीड़ ही वे ज्यादा। और तो बहुत घणी भीड़ थी। पहले तो एक कट्टा ही लिया करते, फिर मका इब आ रहे हाँ तो दो ही कट्टे ले चाल, थोड़ा ले आए बाजरा और गेहूं। और देखो सारे बहुत घणी भीड़ थी, कसूती भीड़ थी। बहुत टेम लाग गया था, सांझ वाई होगी थी कती। मका तो भाई बहुत वार होगी, मैं ही पाछे मंडी में कती नहीं आऊँ। बोल्या भीड़ है इतनी पाई, मैं के करूँ, ना तो मैं तावला ही डिगर दिया करता। यो सीजन का टेम है धाना का। अरे भाई सब ने राम राम, सब ने जय श्री श्याम।